अब कहे आधी रात पहर को तड़को, पंडित जी नाई करी चढ़ाई। चिड़ी चसकता भाग पाटता तो गया रुणेचे के। जाय रुणेचे के गया कुआ पर जा सखियां बतलाई। दूर देश का चाल्या आया है बहनों, थोड़ो म्हाने पाणी। एक कानी तो भाग पाटी, एक कानी नाई पंडित कुआ पर पूग्या है। तो कहे रामस्वरूप जी, सुणो, सुणो भाई। सुणो रे। पहली पुराणे जमाने में कुएं पर पलखट लाग्या। छोरियां लुगाइयां की। तो छोरियां पाणी भरण के लिए आवे। छोरियां किसी? हेमली, पेमली, खेमली। सागे मायतां के भाठा मारणी, बेहूदी, धक्के ऊं जाम्योड़ी, थे में लाध्योड़ी। 150 खड़ी है। धक्के ऊं जाम्योड़ी। हाँ। ऐ नाई पंडित ने पाणी प्यायो है, तो मारवाड़ की बोली बोल बैठी कि बापजी, थारो कियो गांव? आपां तो कह दिया तेरा कुणसा गांव से। हाँ। और मैं कहे थारो कियो गांव? इकारो बोले। इकारो बोले। अरे पंडित जी कहे, अमर कोट सोढ़ा तणी, किन्या जलमी एक। अजमल घर अवतार से तो लिखियो विधाता। अमरकोट गांव है। ओ नाई है, मैं बामण हूं। राजा दर्शन भेजे है। थारे अठे अजमाल जी राजा बताया है। बांगे दो कंवर है। बड़े को नाम ब्रह्मदेव, छोटे को नाम रामदेव। राजा दलसिंह की लड़की नेतलदे। थारे वो रामदेव जी परचा दिए, बेन देवण खातर आया। सोने को नारळ लाया हां, भूरो हाथी लाया हां। छोरियां बड़ी खुशी हुई रामस्वरूप जी। दादा जी, धन घड़ी धन भाग, आज म्हारी नगरी रो भाग उदय होयो है। तो सोने रो नारळ लेर म्हारे थे नगरी में आया। पर एक काम करियो, सगाई ना करियो, सीधो ही ब्याह मांडियो। अच्छा तो बंदड़ा गांव आ, और माता मैणादे इत्ता इत्ता मोटा गुड़ का डला दे। मारवाड़ में गुड़ को पहले बहुत चर्चो होया करतो, अब भी है। छोरियो, ब्याह तो जद मांडां रे, वो घर बार बताओ। छोरियां के दादा डायो छोड़ दे, जीवणो छोड़ दे। सीधोड़े बग जाई, उगण बार जुड़े कचेड़ी, चंद्रपोल बग जाई। कई उपकार भे करो दाता, तो राजा बैठा कचेड़ी के। भाई। ओ ही तो गेलो है। आपां राह कह दिया, रस्तो कह दिया, मारवाड़ में गेलो कह। ओ ही तो गेलो है। ओ राजा अजमल की कचेड़ी में जाओ, तो आपणे तो बठा ऊं सारा जावे जद कहे राम राम। हाँ। अरे राजपूत लोगां के कहे कि जय माता दी। क्यों ए करणी माता ना माने। हाँ, करणी माता ना। पंडित जी सजनो नाई जाके कहे जय माता दी। एक को जय सिंह पर को खड़्यो बोले, दो लातां नी। नहीं रे भाई, लातां नी नहीं देणी। पावणा है। हाँ, ए तो कोई पावणा है। राम स्वरूप जी। हाँ जी। पहली स्त्रियां पतिव्रता होया करती, आपके पति ने जिमा के फेर जिम्या करती। दोष आजकल वाले को कोनी, आजकल रोड जोगा पतुआ हो रहा है। 3 बजे आवे तिग्गी होयड़ा। और आवे तो दीवार पकड़ता ही आवे। और कई कई तो सड़कां पर ही सो जाए है। और कुतिया मुंह में मूते है के प्रभु क्या पाणी पियाओ, मने के चेतो कोनी। इसा पतियां खातर मैं चूल्हा कने थोड़ी बैठी है। हाँ, इनमें थारे का के विचार है? ठीक है के? ये सज्जनों, राजा अजमल ने आपके बरोबर बिठा लिया है। आ सा, कियो गांव? के गांव तो सा अमरकोट है। तो अठे, के अठे थारे कने आया। काई काम? के थारे दो कंवर बताया है, ब्रह्मदेव और रामदेव। पर्चा किसा दिया है? के रामदेव। हाँ। तो राजा दलसिंह की लड़की नेतलदे, थारे म्हे रामदेव जी देण खातर आया, सोने को नारळ ल्याया, भूरो हाथी ल्याया। सोने का नारळ को नाम लेता ही रामस्वरूप जी राजा अजमल फूल के रे ढोल बरगो हो गयो। के तेरे लाण तो बैठे का ही सोने का नारळ आण लाग गया। वाह राजा जी। जाओ देव के। धन घड़ी धन भाग। आज सोने को नारळ लेर म्हारे घरे आया हो, तो म्हारो तो भाग उदय हो गयो। ओ हाथी बांधो, नारळ पकड़ाओ, रिश्तो मंजूर है। नाई कहण लाग्यो, बामण, हाँ। पहली नारळ ला दे दी। पहली छोरो देखांगा। हाँ, छोरो देखांगा। छोरो देखांगा, छोरो पास आयो तो रिश्तो बनेगो। तो रिश्तो बनेगो। अगर जे छोरो पास आयो तो रिश्तो कियां बनेगो? अर जे नारळ दे दियो, धणियां का ठाकर है, पर को दी। हाँ। 100 कोस दूर बैठा अठे धणी कुण है आपणो? पहला फोन होता, गुरुजी के फोन करे तो। हाँ। राजा अजमल कहण लाग्या, नाई साहब, पंडित जी, कंवर रो काई देखियो? हाँ। जैसे पूर्णमासी की चंद्रमा की रोशनी खिले, इयां कंवर की रोशनी खिले। नाई कहण लाग्यो, थारे जरूर मरकरी जगती हो। मैं देखां। पर म्हे तो छोरो देखां। देखे बिना आज करां नी, काल करां। तो रामदेव जी का मौसिया भाई हरभू जी। हाँ। हरभू जी रो गांव मेवती गो। रामदेव जी महाराज तंवर हा और हरभू जी सांखला हा। हरभू जी, रामदेव जी महाराज बागां में गएड़ा है। बुला के ले आओ। बटाऊ आ रहा है रिश्ते की खातर। अरे। फोन करो था। इंतजार करे। फोन कठे आ गया? सांखला का रीति केड़मा। हैं? रीति केड़मा। है तो गोत ही तो सांखला। सांखला गोत। सांखला नीचा है। ये तो मारे तो वो कोनी। चालू तो सही है थारी, एकदम सही है, बहुत चालू है, बिल्कुल सही है। बात बताइए थाने एकदम बीच में। ओ म्हारे रामा बेगो आई, अमरकोट ऊं टीका आया, थारी होवेगी सगाई। परचा देवे पीर कवावे, तो अब थारी करां। हे बाबा, बटाऊ आ रहे रिश्ते खातर। और ब्याह मंडेगो 100% लाजमी। पर आज एक परचो इसो दिखाओ, जिंदगी में ना देख्यो। हाँ, ऐसे दिखा दो। काई परचो देखो कि बाप जी अब थारा रूप है, वो रूप नहीं होना चाहिए। तो 70 साल की तो उम्र होवे, मुंह में जाड़ दांत एक ना होवे, हाथ हाथ की दाढ़ी होवे, सिर पर धोली जट होवे। राजी वाली जो। हाँ, इतनी उम्र करके अर मैं नाई ने पंडित ने दर्शन दे रहा है। रामदेव जी महाराज कहण लाग्या, हरभू जी, तेली बातां में मेलो बिना तो जावे 150 कोस। बेटी का बाप, छोरी दे तो जवान छोरे ने दे। बूढ़े ने कुण दे है? के बाप जी, ए पुर्जा तो थारे हाथ में ही है, फेर थे जवान बण जाइयो। जी। तो अंतर्यामी द्वारका को नाथ अजमल घर अवतार के रूप बदले है बंधुराम। तो कियां बदले के आपणी राम सभा सुणे तो के वार्ता। हाँ भैया, हलक मार के, हलक, हलक। ताले बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। धोळा आ गया बाबे के, गूगळा आ गया। डग डग नाड़ हलाई, लेगे लठोली आयो बारणे पंडित जी सजना नाई, ओ देखो मारो भाई। ओ है बड़ा बूढ़े को रूप बना के, होशी आगे बैठे। नाई कहण लाग्यो, पंडित धन हो, अब तक तो अजमल जी का पिताजी जीवता है। हाँ। अच्छी उम्र दे राखी। राजा कचेड़िया में, रणवासा में कचेड़ी में आवे तो बूढ़े को रूप कर राखी। राजा अजमल मन में विचार करियो, ले, मसा तो बटाऊ आया, और एने तीन करने आठ टेम पाई। ओ प्रथा कोई आज होवे, कोई काल। ए पाछा जाए। ए पाछा जाए। पंडित जी कहण लगा, राजा साहब, मैं कंवर री इंतजार करता है, म्हाने बहुत टाइम हो गया। मैं थारा कंवर सा को आया कि कंवर ने तो आए ना आधी घंटा हो रही है, कठे है? बोले बैठे हैं। बोलो देखो सा, छोरी देणी करी है, नहीं तो थारे कंवर ने देणी करी है, थारे बाप ने देणी करी है। का तो कंवर रो आगे थारो बाप करो, म्हाने काई खर्च करनो है कि थारी सोगन कंवर ओई है, बड़ा बड़ा पर्चा दे, बोले वो आप पर्चो लागण ने तैयार हो। आयो पसंद, बोले आ गयो। तू करे, कई प्रकार सियाणो कोई काढे। तो नेतल दे तो अमरकोट में है। हाँ। पंडित जी सजनो नाई रुणेचे में। हाँ। तो नेतल दे ने और बात ये है। हाँ। तो किया दे है कि आपणी राम सभा सुणे के वार्ता। हाँ, राज म्हारो दादो जी भड़क बोला, राज पंडित जी भड़क बोला। ए सुण मेरी ओ बगड़ो बेटा अच्छो बतायो रे, मरे गुफे रंग मारी। ए बेटा, मने इसो ढंग दिखे, वो चारूं फेरा ही पूरा कोनी लेतो। हाँ। पहली एंगो खंड खपियो बोले। आ बात कहता ही एकदम राजा खचित गयो। हाँ। क्या? राजा। राजा जोगी अगन जल, जिनकी उल्टी रीत, डरते रहियो परशुराम जी, फिर थोड़ी पाळे। सुण ले पंडित, मेरी सुण तू। हारे राजा अजमल भड़क रे बोलो, राजा अजमल भड़क रे बोलो। ए सुण मेरा दादा भाई, आरा भाई। रे आयोड़ा टीका तेरा पाछा ले जा रे। अबे हाथा जोड़ी रे पगा रे पागली। अरे राम धणी वो गाऊं गावलो, गाऊं रे ढाणी रे ढाणी, गाऊं रे ढाणी रे। जय महाराज। भाई नावा नाम बाबा को लियो, बैठोड़ी राम सभा को। वाह जी वाह। वाह वाह। राज दादो जी भड़कन बोला, सुण मेरी नेतल बाई, ओ मनड़ो आछो बतायो, हे मेरी बेटा, मरेगो फेरा में माई। ओ मन्ने इसो ढंग दिखे है, चारूं फेरा ही पूरा लेतो कोनी दिखे। पहली खंड खपियो बोले। राजा कहण लाग्यो, राजा अजमल भड़कन बोल्यो, सुण दादाजी भाई, आयोड़ा टीका पाछा ले जा, म्हे ब्यावांगा नाई। आप आंगली तो तंवरां ने खोल लगा। सुणे पंडित, भर लो। मान लो बूढ़ो है नी, तो तेली हाथां पगां ऊं स्पेशल है। हाँ। मने बेरो है। हाँ, ए सोने का नारेळ, हाँ। भूरा हाथी, मारा बहुत देख्यो है। चक, कौन? चक ले जा, जा कराई को। नाई कहण लाग्यो, बामण मरवा दिया। बस सही तो। 3 दिनां का तो मरता मरा, कोई अन्न कोई पाणी। हाँ। अरे मरो तो बांगो मरो, तने के खर्च करणो? अगला भेजियो तने। फेरा लगा के तू फेरा लगवा के पासो हुआ। चाली। तो कह है प्रेमियों, निराश होके चल पड़्या। अब के रुणेचे की कांकड़ में जाके चिलम पीण लाग गया। तो राणी मैणादे बा बटाऊआं खातर भोजन तैयार करेगी। भोजन तैयार करके जिमाण खातर बुलावो देण ने आवे। हाँ, पर कोई कोनी। तो जैसे बटाऊआं को तो कोई। हे राजन, बे बटाऊ आया नी? के मैं काढ दिया। क्यों? के रामदेव जी ने कोजा बोल गया, इतने बूढ़ो को रूप कर रखियो। के कह दियो? के मरण को कह दियो। बोले, बापड़ा झूठी कह दी। अरे बोली कर रखी है। राजा, ओसर सूकी डूमणी न गावे आळ पताळ। ए तो टेम सेम होया करे। आएड़े सोने का नारियल के। भूरा हाथी है। अर भूरे हाथी के थे ठोकर मारो हो रिश्ते के। तो इसी टेम इसी घड़ी मुर्गे। तो राणी जी करे हो के बा तो पांगळी है, वो तो पड़ी पड़ी घर तो रुखा लेगी। नाम कितो मोटो है। तो आ बात क्यों कही? रामस्वरूप जी क्यों कही? मैणादे। रामदेव जी की बहन सुगना पूगलगढ़ पड़ियार में ब्याई। बेदुष्टी। पूगल का पड़ियार मोड़ बंधी राख ली, 12 साल हो गया सुगना ने भेजी कोनी। हाँ, हाँ। रोज का चिट्ठी पत्र भेजे कि कोई रुणेचे को आ जा तो मैं जान ऊं मार। डरतो तो कोई जावे कोनी। अर इयां सुगना। माता मन में विचार करियो मैणादे कि रामदेव जी महाराज को मंडे ब्याह। हाँ। और तू रूस के बैठ गया। तन्ने मनाण खातर आवे जब तू सुगना वाली बात के डाल। तो तेरी सुगना ने रामदेव जी तो ल्यास के है। हाँ। और भी सारे बस की बात नहीं है। ओ सवाल माता कर रखे। हाँ, हाँ। आगे की सोच रखी बन तो। आगे की। महाराज जी, सोया सोया के होवे रे, सोया आवे नींद। जम सिराणे न्यू खड़्या जणु तोरण आयो बींद। महाराज जी सोया कोनी, समाधि में है। बोले, हाँ, म्हारा मंजूर है। तो जा रघु जी। बुला के लिया। ले आ बटाऊ। तो पंडित जी की तो पीठ, सदने नाई को, रुणेचे कानी मुंह। हरबू जी आवता दिख्या। बोले, बामण, ब्याह मंड गयो है। हाँ। ब्याह में कोई शक कोनी। आ देखी, पहले के तो अच्छो बोल गयो। अब के ना बोल जाई। इब के ना बोल जाई। हाँ जी। अब के बोलता ही बा हो जागी। नित को बाबो। नित को बाबो आवतो, नित का पाडा प्यावतो। ऊंधी लाव गले में घलगी, गयो कपीदा। तो आधो तेल तिला में रह गयो, आधो रह गयो घाणी में, घर का जाणे बाबो आगो अर बाबो रह गयो। धनिया ना। अनो गयो आधी रात को, पनो गयो प्रभात। सूम सड़ाका दे गई फिर शुक्रवार की रात। घर का डिक्की जाई। ठीक है महाराज जी के। आगे दूसरी बात कोनी करी। कने पंडित जी सदने नाई के राजन, वो थारो कंवर है। पाटड़े बिठाओ। पर पाटड़े बिठाओ, मैं टीको फर्या। टीके को नाम लियो। हरबू जी कह लगा, रामापीर, एक पाछा जाई नी, इतना मन की उदासी दूर कोनी। कोनी होवे। क्यों कोनी होवे? के छोरो ही मिल गयो, रिश्तो ही कर आया, ब्याह ही मांडी आया, पर छोरो है बूढ़ो। मन में रह गया। हाँ, मन में रह गया। सागी रूप बनाओ। अंतर्यामी सागी रूप बनावे है। क्या? पगां खड़ाऊ चरण काठरा, कानां में तूंगल माई। खड़ा होया माणक चौक में सूरज की किरण छिपाई। खागे चक्कर दादो जी, पड़िया पड़िया छोट के माई। हाथ पकड़ के बैठो करियो पंडित जी सजनां नाई। ओ देखो वारो भाई। वो है। वो है वो रामदेव। बच्चा देव। हाँ, पंडित जी थुथकारा घाल्या भाई, फू, फू, फू। वाह ले तली। कंवर तो बतायो है। बिसोई है। बिसोई है। अजमल जी कहण लाग्या, पंडित जी कदे कंवर मर जा? बोलो, सा, म्हारा मुंडा मूं निकल गयो। म्हारे बख्शो। आरो कांई मर जा। ए तो खुदा खुदा भगवान है। अच्छा, बोले। तो कह है, करो टीको फिर। बगड़ू राम, सारे रुणेचे की लुगाई पताई छोरी छांपरी रामदेव जी के टीके पर इकट्ठी हुई। माता मैणादे कोनी आई। माता मैणादे क्यों कोनी आई? कि आज रामदेव जी महाराज को टीको होवे, ब्याह मंडे, सारी छोरियां इकट्ठी हो रही है। हाँ। आज तेरी सुगणा होवा। भाई होवा, तो रामदेव जी को टीको सुगणा माता के एक एक आंख में चार चार आंसू चाले है। रामदेव जी महाराज कहण लगा, पंडित जी, एक 10 मिनट थाने डटणो पड़ी। के बात? बोलो, सारा आ गया, म्हारी माता जी नहीं आया, म्हारी माता ने बुला दो। तो बाबो रामदेव जी महाराज आगे माता ने दुख पूछे है। अर के माता आपको दुख के राम पीड़ ने बतावे है। अर के माँ बेटे का सवाल जवाब हुए है। वचन बराबर। तो किया होवे के आपणी राम सभा सुणे तो के वार्ता। हाँ। जेवड़ो मंगाओ। अरे वीरा म्हारा रामदेव। हे वीरा रे, भाई। सुगणा के एक एक आंख में माता के आंसू चाले है। अबे रे 12 साल रे, ये ब्याई ने हो गया रे, मोड़ बनी कोई आई। अरे 12 साल रे, ये ब्याई ने हो गया रे, मोड़ बनी कोई आई। जवाई है, साळेली होवे, साळा ही होवे। हाँ। और सुसरो ही होवे। पर सासू का जो लाड चाव होवे, बा न्यारी होवे। सासू की न्यारी है। हम तो बेरो है अच्छी। और बेटी के लिए हाँ, वो लाड। अमर सिंह, बेटी के लिए भाभियां ही होवे, भाई होवे, बाप ही होवे, बाप ही होवे। पर नहीं, जो माँ की ममता है, ममता न्यारी है। बा न्यारी है। बा न्यारी होवे।